विक्की। हाँ बाबू। बेटा, कत्ते न्यू दुखी होया रहेगा, वो छोरा कित जा रहा है? बाबू, मन्ने उस तै न्यू कही थी, मैं उठ के है ना, आटा मान लिए, मैं चाय बना दूँ। मखा मैगी लेने चल गया, न्यू मैगी खाऊंगा मैं तो बना के। हाँ भाई, तम यो मैदा पटके जाओ अपने पेट के भीतर में यार, तम पेट ले रहे हो, यो कूड़ादान ले रहे हो, यो लीवर बैठ जाएगा थारा। बाबू, मैं तो, तमने मेरा पसंद ही कोनी करो मैगी पैगी, मैं तो आटा छानू था, इतने में तम आ गए। भाई, एक बात बता, अरे न्यू कत्ते काम चलेगा बेटा? तम न्यू काम करे जाओगे, कोड बजे तै तम अपने काम धंधा पर पहुंचोगे, रोज तो तम लेट हो जाओ हो। बेटा विक्की, मैं न्यू चाहूँ, तम दोनों बालक अपना काम धंधा भी संभाल रहे हो, टाइम भी आ रहा है, जवान भी हो रहे हो, तो मैं तम दोनों का ब्याह कराया चाहूँ। तेरा अंकल सै ना समीर, उसने रिश्ता देख रखा है, दो सगी बाहण सै, बहुत बढ़िया काम सै उनका। बाबू, इब तो दीपक पढ़े है, मैं नौकरी करने लाग रहा हूँ, के जल्दी है बताओ? वो छोरा का एक बार हो जाने दो कॉलेज पूरा, फिर करवा दियो। इब न्यू ब्याह करो इकट्ठा, अच्छा कोनी लागे। बेटा, नौकरी भी लाग जाएगा। मैं न्यू चाहूँ दोनों का ब्याह हो जा। देखिए, बिना आ गया भाई। किसका ब्याह करना है? भाई, ठा ले ये मैगी पैगी। अरे, ये खा खा के देख तू किसा घस्या सा रह गया। देख छोरा कती ना खाता इन चीजां ने। देखिए, तेरी मेरी देही में कितना फर्क हो गया। तो बाबू? भाई, तेरी खातर रोटी पोण आली लेणी पड़ेगी। बेटा, बीरबानी बिना कोई घर बासा नहीं होता। तो बाबू, इस उम्र में ब्याह करवाना ठीक लगेगा के? अरे मेरी नहीं, मेरे बाप, थारी दोनुआं के ब्याह की जिक्र कर रहा सूं मैं। मेरा दिमाग चल गया। भाई भाई का कर ले, मेरे कानी ना देखो भाई न्यू। हाँ भाई, क्यों? बाबू रुको, छोड़ो, जा तू, मैं मैगी बना के लाऊं तेरी, बैठ जा भीतर। हाँ। मैगी अर चा, मैगी अर चा, तीसरी चीज नहीं आती। छोरे ने देख लिए, घस्या सा रह गया कती। बाबू, देखो, मेरी हिम्मत तो कोनी थारे स्यामी बोलण की, और मैं बोल भी नहीं सकता, लेकिन फिर भी या चीज मैं नहीं खोलूंगा ना आज, तो शायद जिंदगी भर तम भरम में ही रह जाओगे। भरम में? इसी के बात सै बेटा, मन्ने खोल के बता, कर बाप सुथरा। बोल भी लो इब कुछ, कितनी देर होगी मन्ने बैठे ने। विक्की, मैं आप ते बोलण लाग रही हूँ। पता है यार मन्ने, मेरे ते बोलण लाग रही है। अरे तू रोज की रोज के इस कैफे में ल्या के बिठा देवे यार। तन्ने बेरा है ना, मन्ने खुली हवा पसंद है, मन्ने पार्क में जाना है, तेरे साथ हांडना है। सही बात है काजल। यार, मैं तेरे साथ घूमना चाहूँ हूँ, दुनिया देखना चाहूँ हूँ। काजल, तन्ने तो कह दी कि तू घूमना चाहो है, तन्ने खुली हवा पसंद है, पर मैं तो भीतर तै घुट घुट के मरण लाग रहा हूँ। मेरे बारे में तो सोच यार एक बार। अर मन्ने सांस आवे जरूर है, पर हर सांस पे मन्ने न्यू लागे है कि इस जिंदगी ते बढ़िया तो तू मर जा ना, तो सही हो। विक्की, के बोलण लाग रहा है? मर जा? ठीक तो है ना सब? घर सब ठीक है? कुछ ठीक कोनी काजल। यार, मेरी लाइफ में यार पता नहीं क्यों एकदम तूफान सा आ जाए है यार, और मैं उस चीज ने संभाल कोनी पाता यार काजल। यार, मैं हूं ना, तू क्यों इतनी टेंशन ले रहा है? मेरे ते बता, के बात है? तेरे ते बताऊंगा ना, तो तेरे पैरां नीचे ते जमीन निकल जाएगी। और काजल, मेरे ते पहले तू मरण भाजेगी। यार, के बेवकूफ वाली बात करण लाग रहा है? मैं तेरे धोरे रही, तू मेरे धोरे रहा, और के चाहिए? यही तो बात है यार, आज जो होया है ना, बस पूछ ना। उसके बाद ना तो तू मेरे साथ रहेगी, ना मैं तेरे साथ रहूंगा। सुन, आज तो तन्ने या बात बोल दी है, जे आज के बाद तेरे मुंह पे या बात आ गई ना, तो पहला तो तन्ने मारूंगी और फिर मैं मरूंगी। सुन मेरी बात, सवेरे है ना घर ने बाबू आया ना। बाबू, मैं न्यू कहूं था, मैं एक छोरी तै प्यार करूं। प्यार करूं हूं? अरे, किसी बात करण लाग रहा मेरा बेटा? म्हारे खानदान में ये प्यार और मोहब्बत ना तो आज तक कदे किसी ने करी, अर ना तू करिए। अरे भाई, एक बात बता, मेरे संस्कारां में के कमी रह गई थी जो आज तू मेरे आगे खड़ा होकर आंख्यां में आंख घाल के अर तू ये बात करण लाग रहा सै, हैं? बाबू, मैं न्यू कोनी कहता थारे संस्कार खराब थे, पर बाबू एक बात बताओ, जिस छोरी ने मैं जानता नहीं, जिस तै मैं कदे मिला नहीं, जिस तै मैंने बात नहीं करी, मैं उसके गैल मेरा घर किस तरह बसा लूंगा? अरे बेटा, एक बात बता, तेरी माँ मन्ने जाण्या करती, मैं तेरी माँ ने जाण्या करता? अब भाई, बड्डे के हिसाब तो होया करे रिश्ते यार, हम तेरे तै बड्डे सां, जो फैसला लेंगे औलाद की खातर, वो गलत नहीं लेंगे। हम तेरा भविष्य देख के, अरे बेटा, तन्ने देख्या के सै इबे, हैं? बाबू, वो टाइम अलग था, इब टाइम अलग है। बेटा, ये कोई अलग टाइम ना होते, माँ बाप की इज्जत करनी या पहले भी करया करते अर आज भी करे है। ये झूठी अर खोखली अर थोथी बात होया करे निरी, हम बड्डे हो रहे हैं, जवान हो रहे हैं, पढ़े लिखे हो रहे हैं, जिंदगी के फैसले हम आप ले लेंगे। अरे फिर माँ बाप की क्या जरूरत है? मरया मान लो उनने, तार दो घर ते बाहर, के कमी है? बेटा, जब थारी माँ मरी ना, अरे ओड ओड थे रे तम, ओड ओड। मन्ने तम माँ बन के भी पाले हो, बाप बाप नहीं। मन्ने दूसरा ब्याह नहीं कराया, कदे मेरा प्यार बट जा, थारी खातर कदे मेरे लाड में को कमी आ जा। अर तू, तू भी इसी बात करण लाग रहा है। अरे तेरे मुंह तै या बात सुणन तै पहला मैं मर क्यों ना गया, या धरती पाट क्यों ना गई, अर इसमें मैं समा क्यों ना गया? बात सुन ले बेटा, कान खोल के, ध्यान तै। मन्ने अपनी जबान दे राखी सै मेरे ती, अर मैं देखण जाऊं रिश्ता, अर दोनुआं का गेल देखूंगा। अर जै तम रिश्ते ने नाट गए हो ना, अर तब बात सुन ले बेटा, कै ते तेरे जीवन में वा छोरी रहगी, अर कै तेरा यो बाप रहगा। उसने अपणावे, अर तो मन्ने ठुकरा दिए, अर मन्ने चाहवे, अर तो उसने ठुकरा दिए। फैसला तेरे हाथ में है। एक बात होगी, एक बणा खा लो भाई अपनी। बाबू, के करूं मैं? मैं तो तन्ने इसी जगह ल्या के खड़ा कर दिया, ना उरे नै रह सकता, ना उरे नै। तन्ने मैं छोड़ नहीं सकता, क्योंकि तन्ने मेरी जिंदगी में बाबू चार चांद लगाए हैं, मेरी जिंदगी में ओड़ बड़ा करया मैं तन्ने, उरे तक ल्याया तू मन्ने। अरे बाबू, उसके बिना मेरी जिंदगी अधूरी है। अच्छा, तो मतलब तू मन्ने न्यू बताणा है कि तू किसे और गेल ब्याह करेगा? विकी, विकी, मेरी गेला रिलेशनशिप का की होया? इतने साल हो गए तन्ने मेरी गेला, वे कसम, वे वादे, वे घूमना, वो फिरना, सब सब भूल गया तू। एक बार मेरे बारे में तो सोच लेता, अपनी अपनी खुशी दिखी क्या तन्ने? इब कित गई मैं, इतने साल का रिलेशन? यार, मैं के करूं, मन्ने नू बता। मैं मेरे बापू ने छोड़ दूं, कह दूं उसने मर जा तू, या मैं तन्ने छोड़ दूं? हाँ, कहण तो लाग रहा मन्ने, मैं मर जाऊं। किसी बात करे काजल यार, तेरे बिना मेरा क्या होगा, नू तो सोच ले एक बार। कित जाऊंगा मैं, कित बड़ूंगा यार? तन्ने नू बेरा ना, मेरी जिंदगी तेरे कारण तो है यार। तू है तो मैं हूँ, तू नहीं है तो मेरे धोरै कुछ भी नहीं है। जे तेरे खातर मैं जरूरी होती ना विकी, अपना रिश्ता इतना भी मायने रखता, तो तू अपनी जिंदगी में किसे और ने ल्याण की सोचे भी ना है, और ना तेरे बाबू ने रिश्ते की हाँ करे। अगर तू मन्ने जरूरी नहीं होती ना काजल, तो मैं उरे कोनी बैठा होता तेरे धोरै। उरे नहीं बैठे होता? विकी, तू उरे बैठा क्यों है? इस मारी के मैं उठ के चली जाऊं, या इस मारी के मैं रो रो पागल हो जाऊं, या इस मारी के मैं अपनी जिंदगी खराब कर लूं? किस मारी बैठा है तू रे? काजल, किसी बात करे यार तू? ओए, चुप हो, रो ना। देख, तू मेरे ते प्यार करे है ना? मैं तेरे ते खुद ते भी ज्यादा प्यार करूं विकी। मैं तेरे ते प्यार करूं ना? तन्ने विश्वास है ना इस बात का? तो कोई बात कोनी यार, आपां मिलके कुछ ना कुछ सॉल्यूशन कर लेंगे दोनों। पक्का? किसी बात करे है यार, तन्ने बेरा है ना? उरे बस तू है, और कोई उरे जगह नहीं ले सकता। सोची मत और किसे ने ल्याण की। अरे सुन, कोई बात कोनी यार, बाबू ब्याह करे ना उसका गैल, कर लेने दे ब्याह। पर मैं नहीं चाहूंगा तो मेरे साथ क्या कर सका वा? मैं चाहूंगा जब भी तो कुछ होगा। मैं वादा करूं तेरे सिर पर हाथ धर के, जिंदगी में कदे भी वा मेरी लुगाई जरूर बनेगी, पर उसने मैं एक पति का दर्जा कोन दूं। हाँ, चलो ठीक है, मैं घर पे पहुंच गई, आपसे बाद में बात करती हूँ। ठीक है, बाय। माँ, माँ, आ गई मैं। आ गई। आए, तू फिर आज यो परान पहर के गई है कॉलेज में। एक कुछ तो शर्म कर ले बेटी, तेरे सिर पे बाप कोनी। न्यू कहेंगे, बाप मरदे बेटी खुली छोड़ दी। अरे मन करे ना वो पहरे है, जी में आवे जड़े जावे है। अरे मेरा तो मरण हो गया। माँ, तू छोटा मन क्यां तै करे है कि मैं एकली छोरी हूँ गाम में जो जींस पहरे है या जिसका बाप नहीं होंदा? के बाहर ना आते जाते अर के अपनी मर्जी का ओढ़ते पहरते नहीं? बेटी, जाया तो करें, फेर जिसके सिर पे बाप ना होंदा ना, दुनिया आळां तै बच बच के चालणा पड़ै उसनै। माँ, तू के कहणा चाहवे है? मैं बाहर आणा जाणा छोड़ दूं के? कॉलेज में नहीं जाऊं के मैं? कॉलेज में जा बेटी, फेर हिसाब सिर जा। ए माँ, तन्ने ए तो कही थी कि तन्ने पढ़ लिख के कुछ दुनिया तै बन के दिखाणा है। फेर इब दुनिया के हिसाब तै तो रहणा ही पड़ेगा ना, सारे तौर तरीके अपनाणे भी पड़ेंगे, बाहर भी आणा जाणा पड़ेगा, सारा काम होगा माँ। हाँ बेटी, न्यू तो मन्नै बेरा तू समझदार हो रही है, फेर अपणा ध्यान राखिए अर रोटी खा ले, जा भीतर जाके। के करूं, आजकल के बाळक मन मानी करें सैं, पहरेंगे पैंट पुंट तो मानैं भी कोनी। लो, चा ले लो। खड़ी हो, खड़ी हो। के गई थी मंदिर तै? मेरे जड़ माँ का ना बैठी है, किस तै पूछ के बैठी है? तो फिर बैठी तो होंगी, इसा के जुल्म हो गया? मेरी बात सुन ले कान खोल के, हजार बार समझा लिया, बार बार नहीं समझाऊंगा। जठे मैं बैठा हूँ, उठै आके ना बैठा कर, और खासकर मेरा बेड पे तो कद्दे भी ना बैठिए। सारी हाण नू जली कटी बात करी जाओ हो, जणू तो किमे ठा के खा रख्या है। अरे तू चुप रह, मन्ने तेरी शकल भी कोनी सोहनी लागदी, तन्ने बेरा नहीं इस चीज का, फेर बार बार वे बात दोहरावे है। जब मेरी शकल ही पसंद कोनी तो क्यों ब्याह के ल्याओ थे? नाट जांदे घरक्यां ने, क्यों खुद की भी जिंदगी बर्बाद करी और क्यों मेरी भी? ना तो मैं तन्ने ब्याह के ल्याया, सिर्फ मेरा बाप के कारण तू इस घर में आ रही है, समझ गई? फेरे तेरे गेल लेके आई थी, तेरे बाबू गेल कोन लेके आई। जरूरी था ब्याह करणा? मेरी बात सुन ले, मेरे घर फेरे लिए थे तो बात खत्म। इब जितना मैंने समझाया ना, उतना ही काम करया कर बस सिर्फ। के बात? जिस तरह आंगलियां पे नचाओगे, नुए नाचूंगी के? नाचना पड़ेगा, लुगाई सै मेरी। लुगाई सूं, तो कौन सा लुगाई का हक दे रख्या है मेरे ती? घर में काम वाली लगा के छोड़ रखी है तन्ने तो, बस झाड़ू पोछा करी जाओ, और इससे फालतू कोई अहमियत कोनी मेरी इस घर में। तो कर ले फिर, किसने रोकी है? मना करी किसे ने? फिर यो भी बात क्यों कहे है कि मेरी लुगाई सै? कौन सा हक दिया था लुगाई का? एक सात फेरे लेके मांग में सिंदूर भर के बस आड़े तक क्या होए के? दुनिया की नजर में मेरी लुगाई है, मेरी नजर में जो है वो तन्ने बेरा है, ठीक है? बस लोगां की नजरां में ब्याह करया था, लोगां की नजरां में तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। इब किसे ने कहण जोगी भी कोनी। मेरे गैल ना जबान ना लड़ा, नहीं एक सपोड़ा में सब किमे सही हो जाए तेरा। हाँ, जबान भी मैं लड़ाऊं हूँ, खुद तो किमे कहंदा ए कोनी, जमा सापरूस है ने। पीछे हो, या पकड़ तेरा कोफा, या प्रॉब्लम दिन चाली आई, एक घूंट इसके भीतर ना उतर जा, कोनी पीऊं, ठीक सै, मिल जाएगी शांति मेरे। तो फिर इतना टाडण लाग रहा, इसा कसूर के कर राख्या है? ब्याही आगी, यो ए कसूर है के? हाँ, यो कसूर है, ठीक है। फिर मेरा अकेली का कोनी, जितना मेरा उतना तेरा भी है। हाथ जोड़ू हूँ, चुप हो जा, मत ना तमाशा दिखाओ गाम ने। तमाशा मैं ही दिखा रही हूँ, मेरी तो जिंदगी तमाशा हो रही है। तेरी जिंदगी तमाशा हो रही है ना, हो रही है ना, तो चुप रहिए, किमे ना बोलिए। देख, वा रही रसोई, जो तेरा काम है ना, वो कर ले जाके, चल। हाँ, काम वाली बांदी हूँ ना। तू जा ना अड़े। आई काम वाली बांदी हूँ ने। हजार बार समझा ली, सिर्फ काम खातर ले रखी है, सिर्फ काम खातर। कोनी तू मेरी लुगाई, समझ में कोनी आवे इसके एक बार की। देखो, या मेरी चाची है। अर या मेरी मौसी। ये तो के फोटो दिखाओगी तू इनके? मिला तो था इन्हें ब्याह में। ये भाई साहब जी जिन छो में क्यों आ रहे हैं? अरे उसका बोल करड़ा है, छो में कोनी आ रहा वो, किमे कहंदा होगा। तेज बोल का तो साफ बेरा लाग जा है, अक आदमी गुस्सा में बोलण लाग रहा है, अक स्वभाव इसा हुआ है। अरे लाग गया है करे नू, तन्ने मेर आवे तेरी भाण की, छोड़ ना उनकी टेंशन क्यों ले रही है? इब उनका ध्यान रखेगी के? वो तो दिन में चार बार लड़ेंगे, इसे टेंशन में और माड़ी हो जाएगी, पहली तो सही ने। टेंशन की बात तो सही, अपना ही घर है, और टेंशन फिर बाहर आले थोड़ी ना लेवेंगे। अरे तो बता तो दी, थोड़ा तेज बोल दे है। एक दिन मैं मैगी बनाऊं था, इतना तेज बोला मेरे पे मैगी पड़ गई। मखा ले भी के बात होगी, फिर नू बोला, अरे मैं तन्ने ही बोलूं था। थम भाई हो उनके, अर वा बहू है। तो फिर तो मेरे ते भी घणा हक सै उसका, बोली वे। तो गलती हो भी जाया करे, इतना थोड़ी ना कि इतनी तेज तेज चिल्लाण लाग रहे हैं वे बेबे पे। सही है भाई, तै जाया फिर मोरदी बन जा बीच में, है ना? थम क्यों ना कहते? के कहूँ? बहुत सुथरी शिक्षा दी तन्ने तो, मेरा दिमाग चल रहा है। मैं नीचे जाऊंगा उसके धोरे, उड़ै तै ही फेंक की मारेगा और फिर आड़ै आके चुपचाला बैठ जाएगा। तो भाई तो हैं थारे, दुश्मन थोड़ी ना है जो मार देंगे। अर ऊं भी मैं कहूंगी तो फेर नू कह देंगे, अक आई नै दो दिन ना होए हैं अर जीजा के सामने बोलण लाग गी, थारी तो चाल भी जागी। तो यार बात उड़ै ए आगी, मैं बोलूंगा ना तो नू कहेगा, अक दो दिन ना होए हैं बन्नो आई नै, अर इब्बे आगे बोलण लाग गया तू, बातां में आ गया दिखै। तो सही बात भी कोनी कही जावै के? सही बात होंगी वे तो कही जावेंगी। इसा मेरा भाई पागल कोनी, अक सही बात नहीं होगी अर चिल्लावैगा। एक थारा भाई है समझदार तो। तम तो लड़न लाग गी। एक काम करो, थमनै तो लाग्गै डर, थम बैठे रहो उरै, मैं देखूंगी जाके के होण लाग रहा है। आजा देख ले, बण ले रानी लक्ष्मी बाई, मन्नै ना कहिए फेर ऊपर आगी ना। बाबू। बेटी, चाय ले आई। ले, मैं भी बाट ए देख रहा था चाय की, बेटी ले आई। बाट तो बाबू मैं भी देखूं थी, थारे तै बात करण की। अच्छा, मैं कहा, मैं चाय बना के दूं, बेटी बाट देखै थी। कहा, के कहती, बोल। बाबू, किसी बात करो हो? मेरे होते हुए तम चा बनाओगे? हाँ, वा बात तो ठीक सै बेटी, मन्नै तो तेरा चेहरा देख्या उतरया उतरया सा, मन्नै न्यू सोची कुहाड़ा हांस लेगी, ज्यां तै कह दी थी। तू मन्नै बात बता बेटी, के बात होगी? बाबू, बात तो थमनै ही बेरा है, पर मन्नै नू बताओ, जे थमनै नू बेरा था अक थारा बेटा मेरे तै ब्याह नी करणा चाहंदा, फेर यो धक्का तै जेवड़ा क्यों घाल दिया गळ में? बेटी, एक बात बता, तू दुखी मत हो, उदास मत रह्या कर तू। एक बात बता, क्यां की कमी सै तन्नै? इस घर में सब क्यां की मौज सै, बाबू। खाण का, पहरण का, ओढ़ण का। हर चीज है ना, खाण पीण तै, ओढ़ण पहरण तै पूरी ना होया करै। लेकिन तम एक बात बताओ, मैं थमनै के कहूँ, मेरे तो नू समझ में ना आता। बाबू, कितनी क बर्दाश्त करूँ इसकी गलतियां नै? हर टाइम मुंह पर थपोड़ा मारूंगा, किमे बना के दे दी तो वो कोनी खाणा, बाहर जाके पड़ जे, मेरे धोरै भी नी बैठ जेगी। के बात बाबू, ब्याही आ रही हूँ इसकै, अर इसनै तो इसा काम कर रखा है, जणू तो इसकै भाज के बड़ रही हूँ मैं। बेटी, तू के सोचै सै? मन्नै के मैं दिखता भाळता कोन्या, मैं भी नाज खाऊं सूं। तू ना बतावै के मन्नै बेरा नी पटै? अर बेटी, भाई, एक बात तू भी जाण ले, इस छोरे का सुभाव शुरू तै इसा है। तू देखती नहीं, मैं इसनै कितनी नरमी तै बोलूं अर मेरे सिर के ऊपर आवै है, जणू तो मन्नै कोई कसूर कर दिया। इसके काम धंधे की बूझ के, इसकी रोटी पाणी, इसके सेहत के बारे में बूझ के। कसूर तो कर राख्या बाबू थमनै, क्यूकर बोलेगा अगला सीधे मुंह? जिद अगले नै मैं पसंद ए कोनी थी, धक्का तै जेवड़ा घाल्या था हमनै उसके गळ में। ना तो वो मन्नै देख कर राजी अर ना वो थमनै देख कर राजी। बेटी, तमनै एक बात बता, तुमनै थारे ब्याह नै इबे टाइम कितना होया है? थोड़ा टाइम डट जा, कोई बालक चीलक हो लेण दे, इसका भी दिमाग अपने आप थोड़ा हबक जाएगा, अर फेर दिमाग बटे पाछै बेटी सारे काम ठिकाणै आ जाएंगे, हैं? तू चिंता ना कर। कितनी चिंता ना करूं बाबू, खाणा पीणा, नहाणा धोणा सब कुछ हराम हो रहा है। बाबू, सही कहण लाग रही है जीजी, म्हारे माँ बाप कोनी, म्हारे माँ बाप तो इब थम ही हो, तो थम तो सोचो म्हारे बारे में। बेटी, या ठीक है, तै मैं भी गलत कोन्या कहता। यो भगवान परीक्षा उसे आदमी की लिया करै जिसतै उसनै या उम्मीद हो कि हाँ, यो पास हो जाएगा। बाबू, हम तो जामे थे ना, उस दिन परीक्षा देण लागे थे, ये दिन आगे, और कितनी परीक्षा देवां? बाबू, इब थारी बेटी हार ली इस परीक्षा में, और हिम्मत कोन्या मेरे में। माँ बाबू तो पहला ही सिर पै कोनी थे, चाचा चाचियां नै निरा खेत का काम करवाया, टाइम पै टूक दिया तो दिया, नी थपेड़ा मार के घर तै काढ दिए। और कितनी परीक्षा आया करा बाबू? एक बात बताऊं, जे इसी जगह, जिस जगह थारे बेटिया की बहू खड़ी है ना, जे इसी जगह थारी बेटी खड़ी होती, तो के करो ये थम? जिद बेरा पटै अक बिना माँ बाप की बेटी के आगे भी कोई ना हादरै नै, तो उसका के दुख होया करै। आए बहू, भगवान नै, तू न्यू क्यों सोचै मेरे बेटी कोन्या? भगवान नै मेरे दो दो बेटी दे तै राखी। मन्नै बता दे, तम कदे बेटियां तै कम समझी हो तो। अर तन्नै, हाँ बेटी। हाँ बाबू, थम तो हमनै अपनी बेटी समझो हो। बाबू, जीजा नै तो कोन सुहाती जीजी एक कुत्ती आंख भी। कोई बात ना बेटी, सारे काम ठीक हो जाएंगे। मन्नै कह तै दी, अर तम तो जाणो सो, जब इसकी माँ मरी थी, जब ये कोढ ओढ़ा नै छोड़ के गई थी मेरे हाथां में, अर तै यो शुरू तै इसा चिड़चिड़ा रहा है मेरी बेटी। सारे काम ठीक हो जाए, तमनै कई एक दिन होए आड़ै आई नै, मैं जाणू हूँ ना अच्छी तरियां। बस मन्नै बता दी थारे तै बेटी, तम ना न्यू लटके लटके थारे चेहरे रहे ना, तमनै देख के बेटी मेरा भी फेर दिल भरया हुआ है। जब मन्नै के मैं जाणती हो ना। अरे तो बेटी, आज पाछै तम कती चिंता मत करियो, ठीक सै? छोड़ दो इस घर नै, जिस हाल पै है यो, उन्नै छोड़ दो, अपने आप ठीक हो जाएगा सब के। अर ले बेटी, या कप ले जा ले। बता या फेर बेटी, तू समझाइए इसनै। ठीक है बाबू, मैं करूंगी बात। सुसरे जेठां कोई मतलब ना होता बहुआं गेल्या बात करण का, दोनों भाण आपस में बैठ कर बता, क्यों नहीं समझ लेती इस घर की के कहाणी सै? जीजा, तुम जाण लाग रहे हो? ना, पजेब बणाऊं हूँ। जीजा, सीधा मुंह बात कर लिया करो कदे तो। तो दिखता कोनी जूते पहरण लाग रहा बेटा, जाता हूँ जूते पहरूं हूँ। मन्ने कुछ बात करनी थी थारे ते। हाँ, बोल। मैं न्यू कहूँ थी, थम जीजी ने हमेशा छो में आए रहो हो, कदे भी थम प्यार ते बात नहीं करते, के बात है जीजा? बेटा, तै के बन रही है? सरपंच बनेगी इस घर की? फिर बाबू बैठे है नहीं बे, वो ही बहुत सै सरपंच बनने खातर। और तेरा जितना काम है ना, उस पर ध्यान दे, फालतू बात पर ध्यान ना दिया कर। और तू भी किसने समझाण लाग रही है? इंसान ने समझाया जाया करे। अरे यो तो डांगर हो रहा है। जीजी, मैं तो जब पूछूं थी, मैं के बेरा अपने मन की बता ए दे, अक चाहवे के है। अरे इतने साल हो गए मन्ने आई ने, आज तक मेरे कोनी समझ में आया कि यो चाहवे के है। तो बावली तन्ने के बताओगा यो? कोई ना बेबे, धीरे धीरे तो बेरा लागेगी। अब कोई ना बेबे, एकदम तो किसे के समझ में कोनी आवे, धीरे धीरे समझ में आओगी अक चाल के रहा है। देखी जागी बेबे, न्यू कहा करें 100 साल में तो कुरड़ी की भी बावड़े, कदे तो म्हारे भी दिन अच्छे आवेंगे। अर छोड़ इन बातां ने, मैं बाबू ने कह दियो, बुआ आओगी, उस खातर कपड़े लत्ते ले आने हैं। चाल एक बार बाजार में चाल आवां। ठीक है, चल। माँ, कॉलेज में जाऊँ हूँ मैं। कॉलेज में जा बेटी, मेरी आसंग कोनी। के होया माँ? मेरी छाती में दर्द हो रहा है। तेरे तो बुखार ए घणा तेज हो रहा है री माँ। हाँ, हाँ बेटी, बिठा दे मन्ने एक बार। आए। के बात हुई माँ? बेटी, के बात बताऊं तन्ने, मेरी छाती दुखा सै अर बुखार भी हो रहा है। बेटी, आज कॉलेज की टाला कर, मन्ने डॉक्टर के दिखा ले। माँ, डॉक्टर के? माँ, मन्ने एक बार कॉलेज में जाना जरूरी है, आज मेरे असाइनमेंट है, मैं आके दिखा ल्याऊंगी तन्ने डॉक्टर के। ठीक सै बेटी, तावली आइए। ठीक है माँ, तू एक काम कर, इब तू लोट जा और गर्म पानी मैंने जग में धर दिया है, वो पी लिए, और आप जाने की कोशिश ना करिए, मैं आके ले चलूंगी, हैं? ठीक। लोट जा। यो वो पार्क है जिस पार्क में अपनी जिंदगी की शुरुआत हुई थी। हाँ। चल आजा, वहां पर चल के बात करांगे। चल यार, थक गई मैं। देख ले, यो पेड़ भी कितना बड़ा हो गया। याद है, यो लगाया उस टाइम कितना छोटा था। और सा था। यार, मैं शुरू तै देखण लाग रहा था, जब तै आई है ना, जब तै मैं सुन्नी सी हो रही है। के बात है यार, सब ठीक तो है? ना यार, ऐसी कोई बात कोनी, सब ठीक है। तेरे चेहरे की मासूमियत और तेरी मुस्कान देख कर न्यू बेरा लगा लूं मैं कि तू खुश है या दुखी है। तो 24 घंटे रोमांटिक ना होया कर, बस तू मेरे खातर टाइम काढ दे जा, इतना ही बहुत है। मेरी तो सारी जिंदगी तेरे खातर है यार, तू टाइम काढण की बात करे है, पर फिर भी कुछ तो बात है। अगर आराम तै बताओगा तो भी बढ़िया, फिर मैं गुस्सा होऊंगा, फिर बतानी पड़ेगी। तन्ने बेरा ना, तेरे पर गुस्सा मैं हो कोनी सकता। के बात है, बोल। यार, माँ की तबीयत घणी खराब हो रही है। माँ की तबीयत खराब हो रही है? और तन्ने मेरे तै या बात बताई भी कोनी है ना? के सोच रखा काजल? तू मन्ने अपना भी कह है, मेरे तै प्यार भी करे है, और मेरे तै बात भी लुकोवे है। के बताती विक्की तने मैं कि मेरी हालत खराब है, मेरे धोरे रपिये कोनी मेरी माँ के इलाज खातर, यो बताती तने मैं? हाँ, तो बतानी चाहिए थी ना कि रपिये कोनी। मरया थोड़ी हूँ मैं, जीऊँ हूँ मैं। जिंदगी मेरे साथ जीनी है तने, तो ये चीज भी बताती है, सोचेगी के बार बार? बस विकी, छोह में क्यों होवे है? शांत हो जा। छोह में भी ना हूँ यार, मतलब आज तेरी माँ मेरी माँ अलग होगी, तेरी जिंदगी मेरी जिंदगी अलग होगी, तेरी फैमिली मेरी फैमिली अलग होगी, तू गरीब होगी, मैं अमीर हो गया, ये बात किस तरह आ गई यार लाइफ में यार? एक बार सोच काजल, मन्ने ब्याह कर राख्या है, उसके बाद भी मैं आज भी तेरा हूँ, जमा पाक पवित्र रिश्ता राख राख्या मन्ने मेरा, और फिर तू मेरे ते बात लुकोवे है। गलती होगी विकी मेरे ते। इसी गलती जिंदगी में कदे दोबारा ना करिए। और तन्ने बेरा है ना, तेरे अलावा मेरा इस लाइफ में कोई नहीं है। और जब माँ के किमे हो गया, तेरे किमे हो गया, तो क्या करूंगा मैं? किसने मुंह दिखाऊंगा? जब तक तू मेरे साथ है ना, ना मेरे और ना माँ के। मेरी आंख्यां ने देख्या, वो है थमने देख्या। बेटी, लग गया था मन्ने भी, पर बेटी के बेरा, जो तू सोचे है वा बात हो अक ना हो। बाबू, थारे जाम की गलतियां पे पर्दा ना गेरो, यो वो ए था। बेटी, जै इसी बात सै ना, अर ते तू चिंता ना कर, पर्दा गेरण आली बात है। बेटी, मैं पर्दा कोन्या गेरूं, इस बात ने मैं खुलवाऊंगा। थोड़ा आराम है। गोली ली थी। अच्छा। ठीक हो माँ जी? हाँ बेटा, ठीक सूं। पिछाणा नहीं बेटी। माँ, यो मेरी सहेली का भाई है। अच्छा। सहेली का भाई? हाँ, हाँ माँ, मेरी सहेली का भाई है यो। सहेली का भाई, यो भी न्यू कह सहेली का भाई, तू भी न्यू कह सहेली का भाई। माँ, वा उस दिन दीक्षा नहीं आई थी, उसके भाई का दोस्त है यो, ते फिर से उसका भाई ही होया ना। अच्छा, अच्छा, ठीक सै बेटा, ठीक सै। माँ, ले पानी पी ले। चलो खड़े हो, लेके चलां आपने डॉक्टर के। चलो। चाल्या कोन्या जावै। चल माँ, चल, लेके चलेंगे। ना बेटा, पे डाल जाऊंगी। चलो, डालो, डालो ना। देख लिया बाबू, जे मैं अकेली होऊं उरै ने, तो थम भी न्यू कह द्यो अक ना बेटी, तेरे आंख्यां का धोखा होगा। इब तो सब किमे दिख गया अपनी आंख्यां तै, इब भी मन्ने गलत बताओगे के? ना, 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 मन्ने तो अपनी आंख्यां देख्या है वो। बाबू, उन्हें आ लेण दे बेटी एक बै। मैं तो उस दिन भी कहूँ थी, अक मन्ने तो किमे गलत लागे है। मन्ने तो नहीं था मैं, तमने डांट दिया नहीं था मैं। उसने उड़े बाजार में पकड़ कर, उसके पकड़ कर लटूरा ने, और उसकी उड़े शानी बनाऊं मैं। पर बाजार में तो तमाशा बना है। इब आऊंगे जब इब कह दियो। कोई बात ना, आ लेण दे उसने, मैं अपने आप देख लूंगा। ले, यो आ गया चांद। अरे, कित जा रहा था तू? मैं बाबू काम गया था एक। के काम गया था इसा? ये बाबू सारे काम बता दूं, के काम गया था? के काम गया था? किसकी गेला था? अरे किसकी गेला था तू बाजार में मोटरसाइकिल के ऊपर जिसने बैठा के अपने बाप की इज्जत का धूमा करने लग रहा था तू? कौन थी वा? बाबू किसी बात करो, कौन थी वा? के बात? झूठ बोलेगा, मेरी आंख्यां में आग घाल कर झूठ बोलेगा तू? या मोटरसाइकिल, ये लत्ते, या बुरशट, वो है तू। कौन थी वा? कौन थी वा? छह आंख थी म्हारी, मैं अकेली कोन थी जो मन्ने पागल बना देगा तू। बाबू ने अपनी आंख्यां ते देख्या है, अक उसकी औलाद कड़े गू खांदी हांडे थी। और तू फिर भी झूठ बोलने लाग रहा है। अरे बता दे कौन थी वा? या साची बताइए मन्ने, या वाए है ना जिसकी गेला तू ब्याह करण की कह था, तू न्यू कह था कि मैं उससे प्यार करूं, वाए है ना या? हाँ, जिदे तो घरां माणस का दीदा कोन लागदा। लुगाई कानी क्यों लखावैगा? बाहर नई नई मिलण लाग रही इसने। अर तू के सोचे है, मन्ने कुछ कोन्या बेरा? मन्ने सारी बातां का बेरा है। इस बहू की गेल्या तन्ने ब्याह जरूर कर राख्या है, पर आज ती तन्ने इसती पत्नी का दर्जा नहीं दिया। ये दोनों बहू मन्ने सदा अपनी बेटियां तै बढ़कै मानी है, पर निरभाग बेशरम, तन्ने आज मेरे आगे वो दिन लाके खड़ा कर दिया, अक मन्ने इनने के स्यामी के बात करनी पड़ रही है तेरे तै। बाबू, तम गलत समझ रहे हो। अच्छा, गलत भी हमें? हाँ, के बात है? गुलछर्रे उड़ांदा हांडे था, मोटरसाइकिल पे गप्फम गप्फा हो रहा था, म्हारी फूट रही थी के? हैं? इतने दिनां ते थोबड़ी पे मारूंगा, आगे ना बोलिए। चुप थी, मेरा खसम है, कोई बात कोनी। क्या लेकिन तन्ने के करया? ऊपर ने करे, तले ने के लगावा है? तो कोई बाइक पे बैठ गया तो इसका मतलब यो थोड़ी है वा लुगाई हो जाएगी। नू मेरे गेल कोनी कोई बैठ के जांदा, हैं? मैं कोन जांदी किसे के गेल बैठ के, मेरे गेल गेल कोई कोनी हांडदा। तेरे गेल बड़ी लुगाई बैठ बैठ के जा है। किमे लालच सै, जिदे हांडे नई नई लुगाई बणांदा। अपनी जबान नै ना बंद राख ले, समझ गई? अरे इस आंगली नै ना नीचे कर ले, नी आज मन्नै आंगली तोड़नी आवे है। बेटी, डट जा तू एक बै। कोई चोर कदे न्यू नहीं कहा करता है अक मैं चोर सूं। चोर होया करे थ्याए का, अर तू हमने थ्या रहा है। एक बात बता मन्ने तू, बिल्ली आंख मूंद के दूध पिया करे, इसका मतलब न्यू नहीं हुआ दिखती कोन्या किसे ने। या शुक्र मना, मन्ने ओड़ा बाबू चुप राख दिया, नी ओड़ा पकड़ के मार्केट में तेरी गुद्दी और दो देवर तेरे कान के नीचे, फिर क्या इज्जत रह जाती? अरे तू क्या सोचे है, सिर्फ हमने देखा है तू? ये दुनिया कै आंख लाग रही सै, दुनिया देखे, दुनिया कै दिमाग दे रखा राम ने, समझे सै, कान दे रखे हैं, सुणे सै दुनिया आले। तने बेइज्जती कर रखा धर दी मेरी, हैं? बाबू, तम उठे रोक लेते मने, रोक लेते तो तमने असलियत भी बेरा पाट जाती। बाबू, सारी चीज गलत कोनी होया करे। मेरी जानकारी में वा छोरी दोस्त है मेरे, गैल पढ़या करती, ठीक है, उसकी माँ की तबीयत ज्यादा खराब है, उसने लेके हॉस्पिटल में गया था, गलत कर दिया मैंने किमे? हाँ, लोगां के साधने साधता हांडे है। तड़के मैं भी दोस्त बना ल्यूं, मैं भी वो किसे ने ठा के ले जूं और कह दूं अस्पताल में गई थी। एक बात बताऊं तेरे ती बेटा, बेटा तने ठीक करया, तने गलत कोन्या करया, अर मैं भी जाणू हूँ, मने तेरे ती गलत संस्कार कोन्या दिए, पर तने जरूरत के थी किसे छोरी ती अपना पाछे बैठा के बाइक के ऊपर बाजारां में धक्के खाण की? बाबू, इब मैं तमने किस तरह विश्वास दुआऊं? अर मानता हूँ कोनी, मैं तो छाती चीर के दिखा दूं कि देखो बाबू, मैं गलत कोनी। बाबू, उसकी माँ की तबीयत बहुत ज्यादा खराब थी और वो छोरी, चक्कर आवें थे बाबू उसने, जब नू पकड़ के बिठा रखी थी, कदे पड़ ना जा। बाबू, कोई बात कोनी, हो सके है अपनी आंख धोखा खा गई हो। कोई बात ना बेटी, बेटा ठीक सै, चल हमने मान ली, तू ठीक कह सै, पर बेटा आगे तो इस बात का ध्यान राखिए, इस बहू की आंख्यां में आंसू नहीं आणा चाहिए। अरे अबला की आंसुआं में बहुत घणा दम हो सै। जिस आंगण में किसे घर के पुत्र वधू का आंसू पड़ जाया करे ना, उस घर का सवा सत्यानाश चला जाया करे। याद राखिए इस बात ने। बाबू, मैं क्यां तै आंसू काढूंगा इसके, मन्ने के जरूरत, नू बताओ ना। कोई बात कोनी, रो ना, मुंह हाथ धो के कपड़े बदल ल्यो। जा भाई, कपड़े लत्ते बदल ले, रोटी पाणी घाल के दे दे बेटी इसने, जा। जा बेटी, तू भी अपना काम धाम कर ले। बेरा ना, यो तो मन्ने सदा तै आंख बांधता आया है, या बात भी साची सै अक झूठ सै। हे भगवान, यो ठीक हो तै बढ़िया है। जब मान ले साची में कोई इसी उसी बात होगी ना, तो इस बहू का जीवन बिरान हो जाएगा। बचाइए मेरे घर ने। विक्की, बहुत हो गया बस, ये मेरे ते नहीं रहा जाता। और शादी कर ले मेरे ते, घुमावे ना बातां ने। यार, मैं बातां ने कोनी घुमाता यार। यार, यार की है विक्की, ब्याह कर मेरे ते। काजल, तो यार करांगे ब्याह, रुक तो जा यार, मन्ने कुछ सॉल्यूशन तो करण दे यार, मन्ने सोचण तो दे यार। इब के सोचना पड़ रहा तन्ने, इतने साल रिलेशनशिप में हो गए, जब ना सोची के, जब मेरी जिंदगी बर्बाद होने लग रही थी? यार किसी बात कर, मैं तन्ने छोड़ के थोड़ी गया हूँ यार। तो ब्याह भी तो नहीं कर रहा, छोड़ के नहीं जा रहा तो। मने नहीं बेरा, मेरे ते ब्याह कर। यार तै तो इसी बात करण लाग रही, जना हथेली पे सिरसम हरी हो जाएगी यार। मूसा मूसी का खेल है यो, एक बार उरे नै गुलाची मारूं, एक बार उरे नै, हो गया ब्याह। यो मूसा मूसी का खेल था जो इतने साल तक चाल रहा था मेरी गेला? इब क्यों इतना सोचना पड़ रहा तन्ने? तन्ने कही फिल्म देख के आनी है तो मैं फिल्म देख के आई, तन्ने कही उस कैफे में जाना है तो मैं उस कैफे में गई, तन्ने नू कही उड़े घूमण जाना है तो मैं उड़े गई। इब क्यों तन्ने इतना सोचना पड़ रहा है ब्याह करण ते पहला? मेरी जिंदगी बर्बाद करण ते पहला नहीं सोची। अरे इब तन्ने तेरी लुगाई प्यारी लागे, तू ब्याह खातर सोचता भी नहीं। काजल, किसी बात करण लाग रही है यार? तन्ने बेरा है ना, तेरे बिना तो यार मेरा एक दिन, एक घंटा, एक मिनट भी कोनी लिकड़ै। और तू नू कह लुगाई। अच्छा, ऊं तू मेरे बिना 1 घंटा, 1 मिनट नहीं रह सकता, और मेरे ते ब्याह करती हाण तन्ने इतना सोचना पड़ रहा है विक्की। तो क्या करूं फिर, उसने मार दूं? मन्ने मतलब कोना, मार चाहे राख, 2 दिन के भीतर मेरे ते ब्याह कर। काजल यार, तन्ने मैं किसी असमंजस में गेर दिया यार। ना मैं उसने छोड़ सकता और ना मैं तन्ने छोड़ सकता। मैंने ब्याह करया सिर्फ इस मारी कि मेरा बाप की नाड़ भी ना झुके और मैं तेरी गैल भी रह जाऊं, और तू मेरे ती समझ कोनी रही यार। विक्की, मैं समझण लाग रही हूँ सारी, फिर तू मन्ने तो समझ, मेरे पे के बीत रही है, मैं क्यूकर जी रही हूँ। 1 साल तै मैं घुट घुट के जीण लाग रही हूँ। मेरे सपने में आओ धमास दे, मैं अपने आप ने क्यूकर रोकूं हूँ, मेरी तो समझ ले। मैं तेरी गेला रहूं हूँ, घूमूं हूँ, फिरूं हूँ, और तन्ने नू लागे मैं खुश हूँ। पर विक्की, मेरा जी जाणे है, मैं घरां जाके कितनी रोऊं हूँ, कितना जी दुख पावे है मेरा। 2 दिन, 2 दिन है तेरे धोरे, तीसरे दिन तन्ने मैं नहीं पाऊंगी। सोच समझ के कदम उठाइए। काजल, काजल, काजल। सुनो के? देख, सुणती भी। हाँ। के बात? आवाज कोनी आवे? तो बिना सुनी आग्या माड़े ते, मन्ने सपने आवें थे तू बोलेगी। थमने बेरा आज के होया? के हो गया इसा? टाबर टिक्का कर हो गया के पड़ोसियां के? चुन्नी पकड़ाइयो एक बार। टाबर की बात कोन्या। तो? थमने बेरा है, आज बाबू ने ना जीजा बस, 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 समझ गया मैं। तो दुनिया आवे सै, लिफ्ट दे दी होगी किसे तै। लिफ्ट देण में ना अर गैल छोरी हंडाण में निरा फर्क होवे है। जीजी बतावें थी, न्यू बोली गम्फे भरे बैठे थे। भाभी का तो चाल गया दिमाग। लागे तो मन्ने भी न्यूए है, मन्ने भी कोन देखे वे दोनों। बाबू और बेबे बात बना रहे हैं, अक बैठे थे अर घूमण लाग रहे थे। चम्मच और पकड़ा दे उड़े तै। अरे वाह, ये तो बहुत तेज है। इब तू न्यू कह दे, मन्ने देखे सैं, अरे मन्ने तो देखे भी कोनी। देखे कोनी, मन्ने तो बात सुनी थी उनकी। तो या चा बना लेगी कि नहीं? बनाण तो लाग रही थी, रख गई। इसा बावला कोनी वो, अर किसे ने बिठा लेगा। न्यू तो जीजा ने भी कही। छोड़ इन बातां ने, किमे और बात सै तो बता, क्यां तै बुलाया था? मेरा तो टाइम पास कोनी हो रहा था, मन्ने तो जब बुलाए थे थम। अरे ठीक सै, शकल सोहनी कोनी, बात तो सुथरी कर लिया कर कम तै कम। सारा दिन काम करो, रात टाइम पास करो सारा ना। हाँ, हो गया होगा ब्याह, ना तो अंधेरा में दिखो भी कोनी कोई ब्याह में बिना। अरे खुद ने देख ले, यो चश्मा चश्मा दिखे मुंह पर, खुद तो दिखे भी कोनी। महात्मा गांधी का फीमेल वर्जन। हाँ, मैं तो हूँ महात्मा गांधी का फीमेल वर्जन। मैं ना होवे ना तो ढकणी में चून घाल ले हांडो है। अपना ब्योंत देख्या करो, बात बात मारण के हो थम भी। अर जाओ, जाके न बाहर बैठ जाओ, नी फेर बाबू कहोगा अक एक लुगाई के धोरे बैठता कोनी अर दूसरा उठता कोनी। ओहो, फिर ना बुलाइए दोबारा। जाओ, बैठ जाओ। भाणो, चल, तेरे तै इतनी बार समझा ली मन्ने, तेरे समझ में कोनी आवे के एक बार की है, तेरे तै इतनी बार कह ली, अरे तू आराम तै सुधर जा, आराम तै सुधर, पर ना, तू मान्या कोनी, तेरी होगी आदत खराब है ना, है ना? कितना ही समझा ले तेरे, तेरे समझ में कोनी आवे। जब तन्ने नू बेरा है, मेरी किसी भी चीज का हाथ कोनी लगाणा, मन्ने कोनी अच्छी लगती, क्यों तेरे बार बार हाथ लगाया करे, हैं? क्यों तेरे हाथ लगाया करे बार बार? पागल हो रहा है के भाई? पागल हो रहा है? परे नै हो ले, नहीं मैं बोल जाऊंगा, तू मेरा भाई है, ठीक है? तो मारेगा भाई जान तै? मारूंगा, इसके काम ही इसे हैं, इसके काम ही इसे हैं। तो बात क्या होगी, क्या कर दिया? बात क्या होगी? इसने कितने दिन हो गए रहते? बूझिए एक बार, कितने दिन हो गए? एक साल होण आला इसने, इन्ने भी नू नहीं बेरा के मेरी फेवरेट बुरशट कौन सी है? हैं? क्यां तै प्रेस करके झुलावां उन्ने कपड़्यां ने? नू ने ले जाने। खुशी, छोड़ दे बेटा इसका हाथ। बस जीजा, बहुत हो ली है। खुशी, इब तू भी मेरे गैल जबान लड़ाओगी के? तो भाई तेरे काम ए इसे हैं। मेरी बात सुन। ओए बाबू। अरे क्या कर रहा है तू? क्या गदर मचा रखा है यो? गदर? तू सै के इस घर में? बाबू, गदर के मचा रखा है? इके समझ में कोनी आवे, एक बार की हिंदी में समझाई ओड़ी। समझ में तेरे कोन्या आंदी, तू दंगा लड़ लाग रहा है, यो घर सै, घेर कोन्या, जंगल कोन्या यो। अब हाँ। तू साइकिल के पाक रहा भाई, मैं जीऊं हुई बे, मरा मान लिया के? तो मन्ने पाकण ने के कर दिया बाबू? इन्ने नू कोन दिखे के मैं इसका खसम हूँ, मेरी बात माननी चाहिए। अरे और क्या करेगा तू? तू छोरे की गिट्टी पकड़े खड़ा था रे। अरे तेरे तै छोटा सै यो, तन्ने इसके सर पर हाथ धर के पुचकारना चाहिए, तन्ने इसका गला पकड़ लिया आज। छोरे का किमे होगा ना, बता दी है, तेरी खातर कोई जगह नहीं रहेगी मेरे दिल में। बाबू, यो मेरे गैल जबान लड़ाण लाग रहा, वा कोन दिखती तमने? तन्ने कोई ज्यादती करी होगी के मन्ने किमे कही होगी तन्ने, मैं जानू उतरा मैं चीज से। बाबू, भाभी के मारण लाग रहा है। बेटी, इन्ने हाथ ठाया है तेरे ऊपर। अरे क्या खातर? के है तू इसा? ले, ले। शर्म कोनी आती तन्ने, मैं खड़्या रहना, तेरे बहू के ऊपर हाथ ठाण की तन्ने हिम्मत क्यूकर कर दी है? बता दी है, आज के पाछे गोरा मन्ना बहू की कान्या ना, तेरी दोनों आंख्यां ने काढ ल्याऊंगा। बाबू, एक बुरशट के तो प्रेस कोनी करी, बस उसे बात पे। अरे वा जला दी वा, तेरी बुआ ले आओगी क्या उसने भी? अरे तो फिर क्या हो गया, एक बुरशट जल गई तो इसने जीता मारेगा के तू? हैं? सारा काम करे है घर का, तड़के 4 बजे उठे है, इन्ने सोते सोते 11 हो जाए काम करते करते, फिर भी तन्ने शर्म कोनी आती, तू करे के है रे? के करे? काम तो करे, उड़े जाकर आ जाए तू। बाकी यार सब दिन तू 4-4 घंटे, 5-5 घंटे दिन में पड़ा सो जा है, रात ने सो जा है, तड़के वारी उठे है। एक बात बताऊं, इस बहू के ऊपर अत्याचार मत करे, अगर इसने बद्दुआ दे दी ना, तेरे घर का नाश हो जाएगा। बाबू, दे देण दे बद्दुआ, मन्ने जरूरत भी कोनी इसी बन्नो की, तमने ल्या के दी थी या। तेरी किसने जरूरत है? बेशक चला जा, तेरी जरूरत कोन्या मन्ने। मेरे बेटी कोन्या तो के हो गया, ये दोनों मेरी धर्म की बेटी सै। भगवान ने मेरे बेटी ना दी, इसका मतलब न्यू ना है अक मैं इन्ने बेटी कोन्या मानता, बेटी तै बध के मानूं सूं। ठीक सै बाबू। कोनी चाहिए ना मैं तमने, कोनी चाहिए ना, औलाद कोनी चाहिए ना तमने। बस एक ए बात कहनी आवे तन्ने, कोन्या चाहिए, कोन्या चाहिए। अरे के कोन्या चाहिए? मन्ने सब चाहिए, मन्ने बहू भी चाहिए, तू भी चाहिए, यो भी चाहिए, या भी चाहिए। पर मन्ने लागे तन्ने मैं नहीं चाहिए। मन्ने के नहीं करया रे, तेरी खातर के ना करया, तो मन्ने इस घर की खातर के नहीं करया। हैं? भूल गया तू वो दिन? वो देख सकता। अरे मन्ने तो बाप छोड़, मन्ने तो माँ बन के ही पाले हो। हाथां तै थारी गेला अरे पहले थारे ती टुकड़े तोड़ तोड़ खुआए हैं, बच गया जो वो मन्ने खाया है। आज तन्ने मेरे ती यो दिन दिखा दिया, तन्ने मैं मर्या मान लिया। इस तै बढ़िया, यो दिन दिखाण तै बढ़िया है तो मन्ने जहर दे के मार दे। जिस हाथ तै तन्ने तेरे छोटे भाई का गिरेबान, इसका गला पकड़ा, उन हाथां तै तेरे बाप की घिट्टी भींच कर मार दे मन्ने। बाबू, पागल हो रहा है के तैं? पागल? अरे पागल तो इसने मैं कर दिया, था तो कोन्या। कितने दिन तै सोचण लाग रहा हूँ। अरे भाई। या मेराणी जाई इस घर में आ रही है ना, मेरी इज्जत, मेरी इज्जत और मेरी आबरू और मेरी आन और मेरी बान शान के कारण इस घर में डट रही है। ना तो आज तै या के बेरा के कर जाए, जेल में पड़ा पावे तू भी और मैं भी। मैं मर के लिकड़ूं और तू बूढ़ा होके लिकड़ना है। दिखण लाग रहा बाबू मन्ने, इस घर का नाश या करावेगी। ले बेटी, डरे मन्ने कुछ ना करे यो। इसकी एक गादड़ भभकी मन्ने देखते देखते जमाना हो लिया। मैं मर जांगा, मैं रेल तले कट जांगा, बिजली का हाथ ला दूंगा। यो किमे का हाथ ना लावे, यो तेरे हाथ ला सके, तन्ने पीट सके अपने भाई ने। अरे बेटी, मैं तेरा धर्म का बाप सूं, जै मन्ने किमे जाणती मानती हो ना, अर तै देख तेरे आगे हाथ जोड़े खड़ा हूँ। बेटी, इस बात ने आड़े भूल जाइए। तू इस बात ने लेकर दोबारा तै अपने दिल में कोई भी कुंठा मत बढ़ा लिए मेरी बेटी। मन्ने माफी मांग ली, बात ने आड़े भूल। ना बाबू, किसी बात करो हो? अर थारी कोई गलती थोड़ी है, गलती तो मेरे कर्मां की है। जा बेटी, भीतर जा, बड़ी स्याणी। भाई, कोई बात ना, तेरा बड्डा भाई सै, कदे तू भी न्यू सोच जा, मेरे ऊपर हाथ ठा दिया तो उसने ज्यादती करी है छो छो में। अरे बालकपण में भी मार दिया करता रही, इसाए सै यो। कोई ना बाबू। डर इस तै मन्ने भी लागे है। मैं तो छोटा हूँ भाई, बड्डा मार दी तो के बात होगी? कोई बात ना बेटा, जा तू भी कर ले अपना काम धंधा। हे भगवान, बता दे मन्ने मेरी गलती के सै, यो छोरा चाहवे के सै, क्यूकर इस घर नै आगे तै चलाऊंगा मैं। राखिए मेहर। गलती होगी, मन्ने माफ कर दे, आगे जिंदगी में कदे इसी गलती कोनी करूंगा मैं। किसी बात करो आप, आपकी थी तो हाथ ठा दिया, पर मन्ने उन बात का कुछ बुरा ना लाग्या। आप न्यू ना कहो, कोई बात कोनी, इंसान तै गलती हो जाया करे, लेकिन अगर आप इब भी मन्ने कुछ मानो, कुछ समझो तो मेरे खातर बहुत सै। मैं बताऊं, जब आप मेरे ऊपर धक्के भी मार दोगे ना। ना ममता, इसी बात दोबारा ना करिए यार। हो जाए गलती इंसान तै, तो इसका मतलब यो थोड़ी है कि वो जिंदगी भर उसा रहेगा। गलती सुधारने का मौका भी तो मिलना चाहिए, और मैं मेरी गलती सुधारने लाग रहा हूँ ना। मन्ने माफ कर दे तू। कोई बात कोनी, आप इब भी सही रह जाओगे ना, मेरे खातर बहुत है। देख, मैं ना अपने ब्याह होने के बाद आज तक कदे प्यार तै तेरे तै बोल्या भी कोनी, और आज मैं स्पेशल इस मारी दूध लेके आया हूँ तेरे खातर कि हाँ, ममता नै आज मेरे हाथ तै इसा दूध पियाऊंगा और जिंदगी भर याद रखेगी। ये होगी ना ममता, तू पी ले। वाह, काजल, समझ गई? विक्की, विक्की, अरे बेटा, के हो गया? रोण क्यां तै लाग रहा सै? ममता। ममता? जी? देखे बेटी, के हो गया ममता के? बहू। बाबू, जीजी की सांस कोनी चल रही, डॉक्टर धोरै फोन कर लियो। किसी बात करे बेटी? बेटी, डॉक्टर के जाके के करांगे? या तो माटी में मिली। अरे विक्की, अरे के हो गया बहू के? बाबू, मन्ने कोनी बेरा। मैं सुबह गोली मारे था, आके मन्ने देखी तो चादर ओढ़े सुत्ती पड़ी थी। यो कैसे? इसमें तो बाबू लागे तो न्यू इसने दूध का गिलास उगा ली। भाई, मन्ने लागे है, इस बहू ने किमे मिला के पी लिया। अरे, मैं तेरे आगे रोया करता, मतना इसने इतनी सतावे, ये अपने आप का किमे कर लेगी। देखा, जब वो ये दिन आ गया, खा पी के जी दे दिया। बाबू, मन्ने कोनी बेरा था कि न्यू हो जाएगा। अरे, तन्ने ना बेरा था, मन्ने तो बेरा था। मन्ने न्यू बेरा होता तो मैं कुछ कोनी कहता इसने। के करूं बाबू, मैं गलती होगी मेरे पर बहुत बड़ी। अरे, इब के बताऊं बेटा, जो होणा था सो हो लिया। अरे, मन्ने तेरे ती पहला समझाई थी, पर तन्ने मेरी बात मानी कोन्या। अरे, मन्ने दुनिया देखी सै, अर वाए हो के रही, जिसका मन्ने डर था। चाल भाई, संगवाणी पड़ेगी इसकी माटी। चाल, चाल भाई। न्यू करे तो कोना तान बाजे भाई, न्यू करे तो। विक्की, मन्ने तेरे ते या उम्मीद नहीं थी। काजू ए, ए काजू, कित सै बेटी? ओहो, छत पे खड़ी है के? मेरा रोने का सीन चल रहा है। बेटी, क्यां तै रो है? के बात है? कुछ नहीं माँ। कुछ नहीं माँ, तू रोण लाग रही? ना माँ, वो मन्ने बस तेरी बीमारी आले दिन याद आ गए थे। फेर इब को समय बीमार हो बोली बेटी? हट, रोया करे कदे ना, रोण का कोई काम कोनी। अरे बेरा, अरे बेटी, मन्ने तेरे खातर एक सुथरा छोरा देख्या है। अरे बेटी, बढ़िया उनका घर है, सुथरा छोरा है, नौकरी भी लाग रहा है। माँ, छोरा देख्या है? मेरे तै पूछ तो लेते एक बारी, मन्ने ब्याह करना भी है कि नहीं करना? ब्याह करना ना करना, ये कौन सी बात कही बेटी? बेटी तो राजा महाराजा की भी कोन खटाई, और आपां तो रहे गरीब आदमी। अर बेटी, सही टाइम पे सही घर का सही छोरा मिल गया। अरे वो रोण वाले दिन खत्म हो गए अपने। माँ, किसी बात कर रही है तू? मैं तन्ने छोड़ के क्यूकर जा सकूं? तू बीमार रहे है, मैं कोन्या जाऊं। ए बावली बेटी, बीमार हूं मैं, ठीक सूं इबे, मेरे के हो रहा है? ना माँ, मैं तन्ने छोड़ के कोन्या जाऊं, मेरा जी ना लागे। ए बावली बेटी, एक दिन ब्याह तो करना ही पड़ेगा। ना माँ। देख किसी बात करे है, ना माँ। ए हम भी तो आ रही हाँ। हेलो। हेलो। हाँ। मैं लोकेशन भेजी तेरे, जल्दी आ जा। आऊँ हूँ। माँ, एक सहेली का फोन आ गया, मैं एक बार जा के आऊँ हूँ। जा तो बेटी, दिन छिपण हो रहा है, आराम तै जा। भाजू भाज हो रही सै। विक्की, विक्की, तेरा फोन क्यों नहीं मिले था 2-3 दिन तै? यार, मेरे तो यार टेंशन हो रही थी। तन्ने कही थी ना, 2 दिन में फैसला कर दिए। मैं तन्ने सोचता, मैं कदे किमे ऊंच नीच ना होगी हो। और सुन, और जो तू चाहवै थी ना, मन्ने वो कर दिया। इब तेरे और मेरे बीच में कदे कोई नहीं आ सकता। कोई नहीं आ सकता? मतलब? विक्की, तू कहना क्या चाहवे है? उसने तलाक दे दिया? तलाक कोन दिया, मन्ने उसकी जिंदगी तै छुटकारा दे दिया। इसका मतलब तन्ने वो जान तै मार दी? हाँ, तन्ने तो कही थी। अरे बेशरम आदमी, तन्ने एक औरत की जान ले ली। उस औरत की जिसने अपना सब कुछ छोड़ के तेरे खातर सब कुछ करया रे, सब कुछ, तेरे सारे अत्याचार सहे, तन्ने उसे की जान ले ली, तो कल ने कोई अच्छी आ गई तो तू मन्ने भी छोड़ देगा? काजल। मैं एक हत्यारे के साथ कदे भी नहीं रह सकती, विक्की। काजल, किसी बात करण लाग रही है? तन्ने तो कही थी मेरे तै। थू है, मन्ने शर्म आ रही है अपने ऊपर नू सोच के कि मैं एक हत्यारे के साथ रह रही थी। मेरा तेरे साथ कोई रिलेशन था। तो काजल, तन्ने तो कही थी कि अपने बीच में तै हटा दे उसने, मन्ने तो जद्दे हटाई यार। मन्ने मजाक करया था, मन्ने न्यू नहीं कही थी तू किसे इंसान की जान ले लिए। और उसकी, जिसने तेरे सारे अत्याचार सहे विक्की। आज से तेरा मेरा कोई रिश्ता नहीं है, तू मेरे खातर मर चुका है। भूल जाइए तेरी जिंदगी में कोई काजल भी थी। रुक जा छोरी। विक्की, या छोरी वाए है ना, जो उस दिन हमने बाजार में तेरी गेल्या तेरी मोटरसाइकिल के पाछे बैठी देखी थी, वाए है ना? बाबूजी, यो के बतावैगा, मैं बताऊंगी। हाँ, वाए हूँ मैं। या आड़े करण के लाग री है? भाई ने बुलाई होगी। किसने बुलाई तै? के करण लाग री है? मन्ने बात बता, के बात है, बात बता मन्ने। चुप क्यां तै खड़ा है? मन्ने बताता क्यों नहीं, बात के सै? मैं बताऊंगी बाबूजी आपने, यो घटिया इंसान के बतावैगा। आपके घर में जितने भी रोळे हुए हैं ना, उनकी जिम्मेवार मैं हूँ। अर आपने के लागे है, आपकी बहू ने जहर खा के जान दी है? उसने मारण आळा यो है, इसने जान ली है उसकी। अरे, के कहे या? किसी बात करे है काजल तू? या झूठ बोले फिर? इस घटिया इंसान ने इसी सजा दियो बाबूजी, यो जिंदगी भर याद रखे। तो नजर नहीं मिला पा रहा। इसका मतलब या जो भी बोला है वो सही बोला है। जिसने अपनी सारी जिंदगी तेरी खातर कुर्बान कर दी। अरे जलील आदमी, जिस औरत ने तेरे सारे अत्याचार सहे, अपनी सारी जिंदगी तेरे कदमां में बिछा दी, अर कदे फाल नहीं पाड़ी, कदे मेरे आगे वा न्यू नहीं बोली है कि वो मेरे ऊपर अत्याचार करे, उसकी तन्ने जान ले ली रे। जीजा, मन्ने थारी कितनी इज्जत करी, भगवान की ढाल मान्या करती मैं थमने, अर थमने यो के करया? मेरी भाण मार दी सगी, और वो भी किसकी खातर? उस छोरी खातर जो थमने इस टाइम पे ही छोड़ गई। भगवान कोनी जीजा, तू शैतान है। अरे, तन्ने शर्म कोनी आई? मन्ने तेरे ती ये संस्कार दिए थे, मेरी परवरिश में कड़े कोई कमी रह गई थी, जो आज तन्ने मेरे घर में तै एक सदस्य कम कर दिया? मेरे घर की लक्ष्मी थी वा, मेरे कुल की पुत्रवधू थी। अरे, बड़ी बहू थी इस खानदान की, तन्ने उसकी जान ले ली। मेरा खून नहीं सै तेरी रगां में? आज तो मेरी खातर तू मर गया, तेरी खातर मैं मर गया। और तू के सोचे है, इतना बड़ा पाप करे पाछे, यो गुनाह करे पाछे तू बच जाएगा और मैं तन्ने बचण दूंगा? कती नहीं। और मैं तन्ने तेरी जगह पर पहुंचा करूंगा। यो घर नहीं है, तेरी असली जगह जेल की काल कोठड़ी है। चल दीपक, पकड़ रे इसने। बाबू। अरे, बाबू। चल, ले जाओ। हैं? तू ना जाओगा तो और मैं जाऊंगा जेल में। चल, लेके चल इन्हें। माँ। आ गई बेटा, आई लेट ही होगी। माँ, आज तेरी बेटी ने अपनी जिंदगी का अंतिम फैसला ले लिया। अंतिम फैसला? के बात, के हो गया? ना होया कुछ नहीं, तन्ने बस जो मेरे खातर छोरा देख्या था ना, मेरा उस गेला ब्याह करवा दे। और भी बढ़िया बात सै तो, करवावांगे ब्याह तो बेटा। हैं? ब्याह होण का लायक होगी मेरी बेटी। अर हाँ भर ली, देख्या, मन्ने तो बहुत खुशी हुई। न्यू क्यों करे है? ए, न्यू क्यों करे है बोली बेटी? बात बता, बात के है?